दड़ो वेझो यूनियन काउंसिल खिराल जे ॻोठ दोदो जाखरो में प्राइमरी स्कूल जी इमारत गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां मरम्मत न थियण करे ज़बून हालत बणियल आहे। स्कूल जे कमरे ऐं वरांडे जी छित जा चापड़ किरण लॻा आहिनि। बुनियाद बि कमज़ोर थी वई आहे। स्कूल इमारत ख़तरनाक हुअण सबबि को बि उस्ताद स्कूल ते मुक़रर थियण लाइ तयार न आहिनि, जंहिं सबबि स्कूल जो तदरीसी अमल बंदि पियल आहे, जॾहिं त ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत ॿारनि खे पढ़ाइनि था। स्कूल में को बि फर्नीचर न आहे। ॻोठ जा काफ़ी ॿार तइलीम हासिल करण बदिरां माल चाढ़ण ऐं बनी ॿारे जी कम में लधल आहिनि। इन सिलसिले में ॻोठाणनि फ़कीर साईं, दाद जाखरो, मज़हर जाखरो, ख़ुदा रिनो जाखरो, मोहम्मद खान जाखरो, ख़ुदा बख़्श जाखरो, हाशिम जाखरो ऐं ॿियनि स्कूल जी बिल्डिंग तमीर न थियण ख़िलाफ़ एहतिजाज कंदे मीडिया खे ॿुधायो त ॻोठ दोदो जाखरो जे क़दीम प्राइमरी स्कूल जी इमारत ठहिण खां वठी अॼु ॾींहं ताईं मुरम्मत न थी सघी आहे। हिननि चयो त स्कूल जी इमारत ख़तरनाक शिकिल अख़्तियार करे वरिती आहे, जॾहिं त काफ़ी सालनि खां वठी उस्ताद न हुजण करे स्कूल बंदि आहे। हिननि वधीक ॿुधायो त स्कूल न हलण सबबि दाख़िल ॿार तइलीम हासिल करण खां महरूम आहिनि। ॿार छुपायो माल चाढ़ाइनि था। हिननि मुतालबो कयो त प्राइमरी स्कूल जी ज़बून हालत इमारत जी मुरम्मत कराए उस्ताद मुक़रर कयो वञे, जीअं मासूम ॿार तइलीम हासिल करे सघनि। तालीम पढ़ाईंदा आहिनि, क़ुरान शरीफ़ पढ़ंदा आहिनि। हाणे असांखे उस्ताद ॾिनो वञे ऐं बिल्डिंग बि ज़बून हालत में उहा बि असां ठाराए ॾिनी वञे, जीअं असांजा ॿार पढ़ी तइलीम हासिल करे माना दुआऊं कनि। सम्झो स्कूल बंदि 2-3 साल थी विया आहिनि। ॿार असांजा सवाइ परे वञी पढ़ंदा आहिनि, तंहिंजे करे असांखे बिल्डिंग बि मिले स्कूल ऐं मास्तर सां मिले। असांजा ॿार दरबदर आहिनि। बाबा इलाही टाइम थी वियो, 3-4 साल थी 2 साल थी रांटा असांखां परे आहिनि, उते वञी था पढ़ूं, असांखां पंधु नथो थिए। उस्ताद उते जा आहिनि, हिते असांखे उस्ताद बि नथो मिले। असांजो स्कूल बि ज़बे हालत में आहे। असांखे स्कूल ठाराए ॾिनो वञे ऐं असांखे उस्ताद बि ॾिनो वञे।